ब्रह्मा जगावे विष्णु जगावे, जगावे विष्णु जगावे, ब्रह्मा जगावे विष्णु जगावे, जगावे विष्णु जगावे। नारद ने बीना बजायो रे, नारद ने बीना बजायो रे, भोला अखियो ना खोले। नारद ने बीना बजायो रे, भोला अखियो ना खोले, अखियो ना खोले, भोला अखियो ना खोले, अखियो ना खोले, भोला अखियो ना खोले। अरे कैसा बाराती देखो आया रे, कैसा बाराती देखो आया रे, भोला अखियो ना खोले। कैसा बाराती देखो आया रे, भोला अखियो ना खोले। पूछो कौन है वो? बोलो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? औरी का कहलन, तुम तो भोलेनाथ हो, भंगिया पी के सूते जाते हो। तुम तो भोलेनाथ हो, भंगिया पी के सूते जाते हो। रोज रोज बाबा तुमको ऐसा करोगे, रोज रोज बाबा तुमको ऐसा करोगे, हम रूठे जाएंगे नहीं मरेंगे। आहा, तुम तो भोलेनाथ हो, भंगिया पी के सूते जाते हो। और का रामा जगाए लक्ष्मण जगाए, रामा जगाए लक्ष्मण जगाए, हनुमत ने चुटकी बजायो रे, हनुमत ने चुटकी बजायो रे, भोला अखियो ना खोले। हनुमत ने चुटकी बजायो रे, भोला अखियो ना खोले, अखियो ना खोले, भोला अखियो ना खोले, अखियो ना खोले, भोला अखियो ना खोले। पैसा बाराती देखो आया रे, पैसा बाराती देखो आया रे, भोला अखियो ना खोले। पैसा बाराती देखो आया रे, भोला अखियो ना खोले। पैसा आइए, बहुत प्यारा से भजन है बाबा के दरबार में, माई के दरबार में। कि 16 है बरिसवा के उमरिया हो, धैली गुरु के चरनिया, गुरु के चरनिया, धैली गुरु के चरनिया। 16 है बरिसवा के उमरिया हो, धैली गुरु के चरनिया। गुरु के चरनिया, धैली गुरु के चरनिया। गुरु के चरनिया, धैली गुरु के चरनिया। महादेव से जुड़ गई तो अपना सासू के भी जुड़ा देनी और ससुर जी के। तो कहनी का सासुर के जुड़वाइनी, सासुयो के जुड़वाइनी, सासुर के जोड़ाइनी, सासुर के जोड़ाइनी। नानी के सिवा विश्वाना हो धैली गुरु के ध्याना। नाना के सिवा विश्वाना हो धैली गुरु के ध्याना। गुरु के ध्याना धैली गुरु के ध्याना। गुरु के ध्याना धैली गुरु के ध्याना। और का अरे 16 है परसवा के उमरिया धैली गुरु के चारानिया। हर हर महादेव। और का आई देखी इधर सासू माँ बैठ गेला आ इधर बड़की गोतनी बैठ गेला, इधर छोटकी गोतनी। त बड़की गोतनी के कहनी का गोतनियों के जोराइनी, गोतनियों के जोराइनी, देवरों के जोराइनी, गोतनियों के जोराइनी, देवरों के जोराइनी। चौबावा के सिवा बनावानी हो है चैनियो के सिवा बनावानी हो है गुरु के ध्याना। क्या बात है? भतीजावा के सिवा बनावानी हो है गुरु के ध्याना। वही भौजाई छोटकी रहे ना हमार, हाय देखना। क्या बात है? क्या बात है? गेली त नहिरो में कहली कि भाऊजी तनी तू शिव के गुरु मानले हो त कि ना कंचन ना। तो हम बोली का ससुर में जोराली नैहरबो में जोराली, ससुर में जोराली नैहरबो में जोराली, बहिनन के शिवा बनावली हो। हाय रे। भाइयों जी के शिवा शिष बनावली हो। हाय रे गुरु के ध्यानवा। गुरु के ध्यानवा भाई गुरु के ध्यानवा। अरे सोना हो बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना हो बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना है बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना है बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना है बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना है बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। सोना है बारिशवा के उपरिया हो। भाई गुरु के ध्यानवा। बोलिए शंकर भगवान की, बोलिए साक्षी दरबार की, बोलिए शिव गुरु बाबा की। कि चला भोले बाबा के नगरिया में। ए सखी आई चला ना। ए दिलकुश भाई, दिलकुश भाई अब हो, अब हो, अब हो। कि चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बंधना गठरिया में। चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नमः बांधला गठरिया में। चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नमः बांधला गठरिया में। अरे जा जा, हर हर महादेव। बोलिए शंकर भगवान की। ताली बजा के चाचा हो। मुन्ना भैया, संजू भैया, रमेश भैया और सूरज भैया और इन लोग के का कहनी दीदी भैया के और चाचा के। हे चला चला बहिनी के, चला चला भैया ना हो। आहो देवघर नगरिया, देवघर नगरिया। चला चला भैया हो। आहो देवघर नगरिया, चला चला भैया हो। खाने का सहारिया मांग ली भैया, मांग ली भैया, रोजी रोजा करावा मांग ली भैया रोजी रोजा करावा मांग ली, भैया रोजी रोजा करावा मांग ली। और का कहनी चला चला बहिनी ने गे, चला चला बहिनी ने गे, धने का सहरिया। चला चला दोनों हाथ उठाएंगे लंबे लंबे और क्या चीज मांगना है कि चला चला बहिना ना गे आगे धनेता है मेलवा में आ बहिनन मांग ली रमेश भैया हो बहिनन मांग ली बहिना सोन हो सिंगारवा मांग ली बना सोल हो सिंगारवा मांग ली बना सोल हो सिंगारवा मांग ली ताली बजा के और का हरिद्वार जाएंगे भोले के मनाएंगे, हरिद्वार जाएंगे भोले के मनाएंगे, भोले को मनाएंगे, भोले को मनाएंगे, भोले को मनाएंगे, भोले के मनाएंगे। हरिद्वार जाएंगे भोले को मनाएंगे, भोले को मनाएंगे, हो दिल से मनाएंगे। भोले के बसा लो नजरिया में, नजरिया में ओम नमः बांधलो नजरिया में, ओम नमः बांधलो नजरिया में। क्या बात है? ताली बजा के घूम के पीछे वाले से नहीं। क्या बात है? भोले के जाजा से बहे गंगा धरवा, बहे गंगा धरवा हो बहे गंगा धरवा, भोले के जाजा से बहे गंगा धरवा, बहे गंगा धरवा हो बहे गंगा धरवा। हालो तू उनकर चरनिया में, चरनिया में ओम नाम बंधलो गठरिया में, ओम नाम बांधलो कठरिया में, ओम नाम बंधलो गठरिया में। चलो भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बंधलो गठरिया में। नाम बांधलो कठरिया में। बोलिए शंकर भगवान के। जय हो। तो भोले तुम तो भोले बाबा हो बात मेरी मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरी मानोगे, तुम तो भोले, तुम तो भोले, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे। भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बंधलो कठरिया में। चलो भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बांधलो गठरिया में, ओम नाम बांधलो गठरिया में। चल भोले बाबा के नगरिया में आ ओम नाम बाबा हाय गठरिया में। बोलिए शंकर भगवान के। कहावत है कि ऊपर उड़ता जहाज नीचे आवत आवाज। ऊपर उड़ता जहाज आ नीचे आवत आवाज। ए गुरुवाना और ताली बजा के कि देखा देखा ये सीसिया कौन आवता हो, देखा देखो ये सीसिया कौन आवता। कि ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। देखा देखा ये सीसिया कौन आवता हो, देखा ये सीसिया कौन आवता। ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। देखा देखा ये सीसिया कौन आवता हो, देखा ये सीसिया कौन आवता। क्या हो ताली बजा के, क्या बात है। क्या बात है। और इधर हमारे भैया जी का तरफ से आओ भैया मनीष भैया, मनीष दुल्हा सरकार के तरफ से बहुत बहुत का आशीर्वाद है। हम बाबा के दरबार में, माई के दरबार में तो माता रानी सबके खुशहाल रखेंगे। और बाबा भोलेनाथ से मैं दया मांगती हूँ कि बाबा सबके भरल भंडार रखेंगे। ओह पे बढ़ माया वता, ओह पे विष्णु आवता। ओह पे बढ़ माया बता, ओह पे विष्णु आवता। ओह पे बढ़ माया बता, ओह पे विष्णु आवता। हो डमरू बजाए बाबा आवता। हो डमरू बजाते भोले बाबा आवता। आओ ना भैया, वनराज रमेश भैया, क्या बात है। जहाँ अरे क्या बोलिए शंकर भगवान के। जाहो। अरे क्या आहे। ए गुरु बहना, खाली ये दोनों तीनों भगवान नहीं आई है। और हे दीदी कहाँ ध्यान लगाए हैं, इधर जरा ध्यान करके और मुस्कुरा के, हंस हंस के और ताली बजा के। ओह ओह पर राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता, ओह राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता, ओह राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता। हो देखा देखा ये सिसिया सीता माता आवता, हो देखा ये सिसिया सीता माता आवता, हो देखा देखा ये सिसिया सीता माता आवता। जय हो। क्या बात है, जय हो। अरे जिया। औरी का ओह पे कार्तिक आवता, ओह पे गणपति आवता, ओह पे कार्तिक आवता, ओह पे गणपति आवता। देखा देखा ये सिसिया गौरी मैया आवता, हो देखा देखा ये सिसिया गौरी मैया आवता। जय हो। क्या बात है। बोलिए शिव गुरु महाराज की। अरे जिया। आज दीदी हमारे साहेब भैया जी ने ये 3 सूत्र दे के गए हैं, तो उनको काहे नहीं बुला लेंगे कि आज हमारे अंजलि बबुली के शादी के शुभ अवसर पर ये शिव चर्चा रखे हैं हमारे दीदी भैया, तो कैसे कह दिया। ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता, ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता, ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता। हो देखा देखा ये बहनी सब सिसियन आवता, हो देखा देखा ये सीसिया कौन आवता। बोलिए श्री गुरु महाराज की। कि कहमा से राम जी अइले, आ कहमा से गणपति अइले, कहमा से अइलन शिवा गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से अइलन शिवा गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से राम जी अइले, कहमा से गणपति अइले, कहमा से राम जी अइले, कहमा से गणपति अइले, कहमा से अइलन शिवा गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से अइलन शिवा गुरु हो हमारी अंगनमा। जय हो, ताली बजा के हाथ उठा के जय हो। क्या बात है, जय हो। क्या बात है। और ये दीदी का कहनी, का कहनी? अयोध्या से राम जी अइले, देवलोक से गणपति अइले, अयोध्या से राम जी अइले, देवलोक से गणपति अइले, अयोध्या से राम जी अइले, देवलोक से गणपति अइले, देवघर से अइलन शिवा गुरु हो हमारी नगरिया, देवघर से अइलन शिवा गुरु हो हमारी नगरिया। बोलिए शंकर भगवान की। जय हो, जय हो। अरे जिया, ताली बजा के। क्या बात है। दीदी अरे जिया, गाना लगाए टिंकू। और देखिए दीदी का चढ़ी अइलन हमर राम भगवान जी, अच्छा। आ का चढ़ी हमर गणपति जी। किया चढ़ी राम जी अइले, किया चढ़ी गणपति अइले, किया चारि राम जी अइले, किया चारि गणपति अइले, किया चढ़ी राम जी अइले, किया चढ़ी गणपति अइले, किया चढ़ी अइलन शिवा गुरु हो हमारी अंगनमा, किया चढ़ी अइलन शिवा गुरु हो हमारे अंगनमा, किया चढ़ी अइलन शिवा गुरु हो हमारे अंगनमा। वाह वाह बड़का भैया, ताली बजा के। मेरे शिवा गोरो हो हमारो अंगनमा सिरो से। जय हो। कहाँ जा दीदी, कहाँ जा? औरी का गुरु भाई गुरु बहना, हमारे राम भगवान जी ने क्या देते हैं, गणपति भगवान क्या देते हैं और हमारे शिव गुरु बाबा भोलेनाथ जी क्या देते हैं। अनधान राम जी दिहलान, बुधिया गणेश जी दिहलान। राम जी दिहलान, बुधिया गणेश जी दिहलान। अनधान राम जी दिहलान, बुधिया गणेश जी दिहलान। सब पूछा देलन शिवा गोरो हो हमारी अंगनमा। सब पूछा देलन शिवा गोरो हो हमारी अंगनमा। सब पूछा देलन शिवा गोरो हो हमारी नगरिया। सब पूछा देलन शिवा गोरो हो हमारी नगरिया। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, हरा हरा महादेव की जय। जब नया नोहर कन्या उ बेचारी दीदी, जब से हरेंद्र भैया हमर ये जो ई 3 सूत्र के ऐलान कैलन हल, ठीक है, उसी समय से उ बेचारी ले लेलन उ ज्ञान और उनका शादी हो गए। तो अपना ससुराल में गईलन तो उ मनीता मान ले हलन कि हे भगवान, हे भोलेनाथ, हे शिव गुरु, हमरा घर बर मिल तो बढ़िया तो हम जइबो तो शिव चर्चा करेबो। फिर कहलन कि हमरा बेटा बेटी हो जतबा दूगो तो हम सब गुरु भाई गुरु बहना के बुला के शिव चर्चा करेबो। तो कहलन कि कुछ दिन के बाद उनकर सासू माँ न जान हलन ई सब के बारे में। तो गईलन तो सासू से कहलन कि ए जी मम्मी, तनी आंगन में शिव चर्चा करावे के मन है। अच्छा। से करवा दा न। हाँ हाँ करा दे। हाँ ये सासू माँ। बोला ये बहू रानी। आगे मयो गे मयो आवा न जी सासू माँ। तो चर्चा करैते मोरा, चर्चा करैते मोरा अइलै नागिनी आया जी सासू। चर्चा करैते मोरा, अच्छा, अइलै नागिनी आया जी सासू। अजी सासू अनगवा छोरा ले फूफू करवा अजी सासू। नगवा छोरा ले फूफू करवा अजी सासू। चर्चा करैते सासू अइलै नगवाया जी सासू। चर्चा करैते सासू अइलै नगवा अजी सासू। नगवा छोरा ले फूफू करवा आजी सासू। नगवा छोरा ले फूफू करवा आजी सासू। नगवा छोरा ले फूफू करवा आजी सासू। ए जी बोला एक बड़ी फुटो। डर लगा है। डर लगा हो। हाँ। अच्छा, ताली बजा के दीदी, क्या बात है। जय हो। ताली बजा के। ताली। क्या बात है। दीदी। ओ, ए, ए। ताली बजा के। ओ, बोलिए शंकर भगवान की, हर हर महादेव। के पुतहु? ए पुतहु। अरे बाप रे बाप, ई तो बड़का बड़का नाग आइल हथुन। यही से माना करे है कि ना जा, अगर 10 लेते तो बिना पुतहु के रह त जाए। सुन ना सासू माँ, ई बुढ़ारी में कौन सहारा अरे होई नाग हमरा? ना हथिन हो। त कौन वो हथिन? हमर शिव गुरु के असली माला जैसे तोर तोर बाबू के चमका असली हको ना। तोर बाबू के असली माला? अजी ना जी, शिव गुरु के शिव गुरु के। गलवा के नाग के हार हथिन न जी। अच्छा, समझ हम लो। तोर बाबू कई कतिनी ससुइया कौची मारियो में देहु पुतहु एहू जे नागवाया जी पुतहु। मरयो में देहु पुतहु देहु जे नागावा आए बहू। मारियो में देहु पुतहु एहू जे नागवाया जी पुतहु। नगवा छोरा ले फूफू करवा आहे बहू। नगवा छोड़ा ले फूफू करवा आहे पुतहु। नगवा छोड़ा लो फूफू करवा आहे पुतहु। ए हे हे, अतनी मीठा मीठा में हमारे बबुआ के बड़की फुआ है ना, आई बड़की फुआ, बड़की फुआ की तरफ से कहाँ से आवता जी? 500। और छोटकी फुआ कन्ने हथिन? 620 रुपए का आशीर्वाद अली है। अच्छा। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। अच्छा। भतीजा के खुशी में अलन है, और भतीजा के खुशी में दान दहे तो मिलवे करी, लेकिन अपना तरफ से खुशी में लुटावा करी कि हमारे भतीजा जी हजारों साल और माता पिता के नाम रोशन करे कि नैहर हमेशा आते जाते रहते। नगवा छोड़ा लो फूफू करवा आहे बहू। नगवा छोड़ा लो फूफू करवा आहे बहू। नगवा छोड़ा लो फूफू करवा। सबको गुरु हम ले हरियो बाबा होते सीमा करता हमा चलिए जय भैरी। अच्छा हमा होते सीमा करता हमा चलिए जय भैरी। शिवा के गुरु हम बनैले हरियो जी। हम बनैले हरियो जी। अच्छा हमा होते सीमा करता हमा चलिए जय भैरी। बाबा होते सीमा करता हमा चलिए जय भैरी। ए जी कैसे कैसे ने मारम सासू एहू जे नागवाया जी सासू। ना मार बेटा काटता का ठीक हो जाएगी। ना मार बेटा। कैसे में मारम सासू एहू जे नागवाया जी सासू। एहू पुतो हमर पगले हवा। आजी सासू ले ही उदार कंगना। आजी सासू पहले ही उदार कांगनवा आजी सासू। पहले ही उदार कांगनवा आजी सासू। पहले ही उदार कांगनवा। ताली बजा के सभी को। ताली बजा के भैया, बबुआ का खुशी है, क्या बात है, अभी तो स्टार्ट हुआ है। अरे क्या क्या बात है। अच्छा। जाना हो। कहबू ता ना। अरे बबुआ के इनके आज मुड़ना है। अच्छा मुंडन है। तो तीनों फुआ बड़ी बड़ी आशीर्वाद बबुआ के देलन। हाँ हाँ, हाँ। कि हमारे भतीजवा जी जाके एक से कैसे होवे। अच्छा। कि नहीं यार महीने छूटे। अच्छा। अगर भाई भौजाई नहीं रहतान हाँ। तो कम से कम भाई भतीजा उनका के सेवा पानी करी। तो सुना नहीं है सासू माँ। हाँ, अच्छा बोला। हमर बुढ़िया ससुर बुढ़ारिया में पेंटल के मार देबे। आई तोरा कौन मारतो जी। बोल। जैसे मैं चमको सासू तो कहते नूरावाया जी सासू। जैसे मैं चमकई पुतहू सिर से गोरावा आगे पुतहू। जैसे मैं चमको सासू सिर कहते नूरावाया जी सासू। बोलिए शंकर भगवान के। आ वैसा बबुआ के फुआ के तरफ से है बहुत बहुत आशीर्वाद आता है। जी सासू। चमका है नगवा जी सासू। चमका माता माता है लगवा आजी सासू। चमका माता माता है लगवा आजी सासू। चमका माता माता है लगवा जी सासू। बोलिए शंकर भगवान की जय। बोलिए साचे दरबार की। हमर बबुआ मैया की जय। पीला पीला शरबत भैया राम नाम दीदी के। ये बड़ा दुख किसी का होगा दीदी। जवना विपति राम नाम के हो भैया राम नाम के हो भैया राम नाम के। शिव गुरु के करो। सभी लोग हाथ उठा के ताली बजाएंगे लंबे लंबे कि हे भगवान शिव गुरु हम पे भी दया करें। जैसे सबके तारे हैं उसी तरह से हम लोग के तारिएगा। और कहना है कि पीना है तो भगवान का रस पीजिए। शाम में पीते हैं यहाँ से और सुबह में उतर जाता है। तो कहते हैं पीला पीला शरबत भैया राम नाम के। पीला पीला शरबत भैया राम नाम के। राम नाम के हो भैया राम नाम के हो भैया राम नाम के। जरा सबके हाथ ऊपर होना चाहिए ताली बजा के कि पीला पीला शरबत भैया राम नाम के। पीला पीला शरबत भैया राम नाम के। पीला पीला शरबत भैया राम नाम के। राम नाम के हो भैया राम नाम के हो भैया राम नाम के। राम नाम के हो भैया राम नाम के हो भैया राम नाम के हो राम नाम के। पीला पीला शरबत भैया राम नाम के। पीला पीला शरबत भैया राम नाम के। जय श्री राम। क्या बात है, बोलिए सीता माता के। शरबत हनुमान जी पियले ओ शरबत हनुमान जी पियले हनुमान जी पियले ओ शरबत हनुमान जी पियले हनुमान जी पियले ओ शरबत हनुमान जी पियले ओ शरबत हनुमान जी पियले। बाया हाथ टंगले धबला गिर पर्वत हो राम नाम के। बाया हाथ टंगले धबला गिर पर्वत हो राम नाम के। भैया हो देखिए ऐसे शांति से ना, जरा दोनों हाथ उठा के बोलिए श्री राम भगवान की, बोलिए सीता माता की, बोलिए पवन सुत हनुमान की। कि बाया हाथ टंग ले धबला अगिर पर्वत हो राम नाम के भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के। जय श्री राम। भजन बिना, भजन बिना मन माना लागे राजा, भजन बिना मन माना लागे राजा। ताली बजाइए दीदी, ताली बजाइए हाथ उठा के। और कौन पीलन है दीदी भैया? कौन कौन पीलन? ओहु शरबत सुदामा जी पियले, सुदामा जी पियले, सुदामा जी पियले, ओहु शरबत सुदामा जी पियले, जी पियले, सुदामा जी पियले, ओहु शरबत सुदामा जी पियले, ओहु शरबत सुदामा जी पियले। महलया टारी पबले, महलया टारी पबले, पबले बरका छत हो राम नाम के। महलया टारी पबले, पबले बरका छत हो राम नाम के भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के। गुरु का दरबार है, ताली न बजाए तो बड़ा कन चूस है, ताली न बजाएंगे तो बड़ा कंजूस है। मंदिर में मेरे अंगने में गुरु का दरबार है, मेरे अंगने में गुरु का दरबार। ताली बजाइए। आहा। जय श्री राम। और देखिए दीदी भैया चाचा चाची, ये शरबत कौन पिए हैं भाई और पीती है? कहते हैं क्या? कैसे कहते हैं? ओहु शरबत माता सबरी जी पियले, सबरी जी पियले माता, सबरी जी पियले, ओहु शरबत माता सबरी जी पियले, सबरी जी पियले माता, सबरी जी पियले, ओहु शरबत माता सबरी जी पियले, ओहु शरबत माता सबरी जी पियले। उनको बुढ़ारी भइल चक चक हो राम नाम के, उनको बुढ़ारी भइल चक चक हो राम नाम के भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के पीला पीला शरबत भैया, राम नाम के। राम नाम के हो भैया, राम नाम के हो भैया, राम नाम के, राम नाम के हो भैया, राम नाम के हो भैया, राम नाम के पीला पीला शरबत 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 भैया, राम नाम। कि भर गईले भंगिया ओ नर गईले डढ़िया, कहाँ रे गईले हो कहाँ रे गईले हमर भोला बउरहवा, कहाँ रे गईले हमर भोला बउरहवा। भर गईले भंगिया ओ नर गईले डढ़िया, कहाँ रे गईले, भर गईले भंगिया ओ नर गईले मजा नहीं लग रहा है? बताइए, आप लोग समूह की मीटिंग में हैं जी कि मुखिया जी की मीटिंग में हैं? तब तब ऐसा ताली बजाइए, ऐसा झूमिए कि लग रहा है कि हमारे श्रीकांत भैया, मनीष भैया के छत पर शिव चर्चा होखेला, शंकर चाचा के ऐसा जयकारा, एक पत्नी ऐसा को ताली बजना हतिया। चाहिए, ऐसा झूमना चाहिए पति जी से। हो कहाँ रे गई? ए राजा दोनों हाथ जी ऊपर करके। हो कहाँ रे गई? बबुआ देल ह। हमारा भोला बाबू शिव गुरु के। तो हम बाहर में शिव चर्चा में जाए तो कैसे कहत ए मुन्ना भैया। कि करवा जमाना सैया मानो नहीं बात जी। ये शंकर भगवान की देव के नाम लेके हम रूठ जाएंगे नहीं मानेंगे। शिव जी शिव जी जाए के ना मनवा हमरा कर जाए के ना मनवा हमरा कर गुरु जी। हरिया गुरु जी। जब जब चर्चा के रही मनवा जब जब चर्चा मनवा लागा है शिवा गुरु के बिना के बहिनी मन नाही लागा है। शिवा गुरु के बिना के बहिनी भाई के शिवा गुरु के ध्यान हो करला गुरु के भजना गुरु के भजनवा करला गुरु के भजनवा। अरे भाई के शिवा गुरु के ध्यानवा हो करला गुरु के भजनवा। के शिवा गुरु के ध्यानवा हो करला गुरु के भजनवा गुरु के तोहर भाभी जी हर हर महादेव। क्या बात ले नारद दैया रे मना करे लती तोरा करिया रे। सच्चे मन प्रेम से बोलिए हर हर मनीष भैया तनी तोहरा जरूरत है। आगे देख लियो क्या बात है भाभी तनी पेट या राम नाम के। के महादेव ललन मदेई हो ललन मदेई हो ललन मदेई। बाबा से कहती है ललन मदेई श्रीकांत भैया बाबा के कहां रहना है नाम के हो भैया पटना में गईली बैठल रहे देव साथ जी। शीतला मैया के जमाना सैया मानव नहीं बात जी संग डाले जाए साथ जी। नाम लेके आगे बूढ़ावा माँ देव के नाम लेके गे गिया हतिया गौरा रानी करू मैया जी जी शिव मैया के मुँहमा कुछो न है गे लगे दूल्हा हवा पागल है गे मैया के मुँहमा कुछो न है। आपको सच्चे दिल से बाबा के मानते हैं। चाहे के ना मनवा हमरा बाबा के नाम पर, बच्चा रानी के नाम पर ना, और ऐसे ना झूठ मूठ ना, जिस जैसे आप बिना कि बाबा बहिनी मन नाही लागा है। चाहे कैसे ऐसी तरह से और ही कारण है भैया तनी का भाव नहीं और भैया की तरफ से अब भाभी भाई की के तरफ से शिव बहुत गुरु के ध्यानवा बाबा हो भोला से मैं दया मांगती हूँ कि हे बाबा भोला, करला गुरु के भजनवा खुशहाल रखिएगा, सभी परिवार के बेकार रखिएगा। मना करेला ती तोड़ा करिया हमर रे पैसा हमर भाभी। गड़िया भाभी अच्छी है। प्रेम से भाभी ना कि और ही का अब थोड़ा इसे याद करिए, याद करिए। सुन समझ सुन रहे हैं? शर्माना नहीं है, हम पहले ही कर लिए हैं कि राम जो करते नाम हैं के शर्म उनको छूट जाती है। आप लोग ताली बजाइएगा, ताली बजा के। ललन मदेई दा ललन मदेई दा गुलाबी चक में अइली बैठल रहेला। खोजते खोजते हम गुलाबी चक में अइली बैठल रहेला। हो बैठल रहेला, हो बैठल रहेला। सब शिष्यन के संगवा बैठल रहेला। सब शिष्यन के संगवा बैठल रहेला। खोजते खोजते हम गुलाबी चक में अइली बैठल रहेला। खोजते खोजते हम गुलामी चक में अइली बैठल रहेला, हो बैठल रहेला। बोलिए साचे दरबार के, बोलिए शंकर भगवान की। भैया जब अच्छा लगे तो बहन बेटी समझकर ताली बजा के आशीर्वाद दिया, हो बैठल रहेला। बोलिए शंकर भगवान के। और ऐसे ना कमर हिला के, कमर झुमा के, हो बैठल रहे ऐसे ऐसे तनी हट ऐसे, हाँ अब हो नहीं की नहीं की नहीं की नहीं की पूरन की। आय हो दादा भैया ई शर्मातिया ज्यादा करके। और सच्चे दिल से कौन माने हैं? अपना मन से जो माने हैं खड़ा हो जाओ, खड़ा हो, लास्ट है आइए। जब सच्चे दिल से शर्माना नहीं भैया, यहाँ ई बाबा का दरबार है, माई के दरबार है ना, क्यों हम शर्माएंगे? आइए कैसे दीदी भाव में कि खोजते खोजते हम गरम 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 गुलामी चक याद करेंगे जी। खोजते खोजते हम गुलामी चक में अइली बैठल रहे, कमर हिला के, हो बैठल रहे, हो बैठल रहे। आसाबा सिसियन के हवा भर गईले भंगिया वो नर गईले डरिया नाही रे अइले। भर गईले भंगिया वो नर गईले डरिया नाही रे अइले, हो नाही रे अइले। हमर भोला बाबू रहवा नाही रे अइले, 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 हमर भोला बाबू रहवा नहीं रे अइले। कि बीत गई अगहन हो बीत गई पुसवा हो मघवे में। आहा कि बीत गई अगहन हो बीत गई पुसवा हो मघवे। ताली बजना चाहिए ऐसे। एकरा मतलब धोनी के संगीत से प्यार ना हक, खाली झूठो मूठो ऐसे ताली बजाते हैं। हमार मुखिया जी कुर्सी इतना सुंदर सुंदर लगा देते हैं और मतलब सोच रहा है कि बैठम नाश्ता उस्ता मिलिए जात मुखिया जी से, है ना? और भैया कहाँ गए? भैया नहीं है। वीरेंद्र, वीरेंद्र भैया जी कहाँ हैं? वीरेंद्र भैया जी बताइए, मतलब कि हाँ मैंने तोरे जाने तू भागला गोरे ताने जे हिसाब करी था कि अब इधर आई। सब लोग तैयार है ना? इधर से बोलिए सरस्वती माता की। क्या बात कि बीत गई ले अगहन हो बीत गई ले पुसवा हो मघावे। ताली बजना चाहिए। और हम बोलेंगे कि 1 2 3 हो जाइएगा सब लोग थ्री। तो सब लोग कुर्सी छोड़ देंगे, आपका कुर्सी नहीं है। ऐसा ऐसा मतलब तकलीफ मत मानिएगा, तक तकलीफ भी मानो हो का दीदी ना ना मानो हो काहे के दीदी हमर बोलिए ऐसा हको। अब हम बोलेंगे 1 2 3। जो माँ से प्यार करते हैं तब, और पापा से करते होंगे जो नहीं होंगे। इधर से आप लोग ना आए, 1 नंबर वार्ड से पहले उधर से 2 नंबर वार्ड में आएंगे। मुखिया जी वीरेंद्र भैया तनी पीछे आवा ना, पीछे आवा ना, तुम्हारा झुमा तो अच्छा लगे है। इधर आवा। हे कि बीत गईले अगहन हो, बीत गईले पुसवा हो मघावे, बीत गईले अगहन हो, बीत गईले पुसवा हो मघावे, हो मघावे। मैया सरस्वती अइलन अंगना में, मैया सरस्वती अइलन अंगना में। बीत गईले अगहन हो, बीत गईले पुसवा हो मघावे, बीत गईले अगहन हो, बीत गईले पुसवा हो मघावे, हो मघावे। मैया सरस्वती अइलन अंगना में, मैया सरस्वती अइलन अंगना में। भैया चाचा अफ्रीका सोने सुराही गंगा जल पानी अंगन में, सोने सुराही गंगा जल पानी अंगन में, हो अंगन में। मैया के चरना धोलाई माई के चरना धोलाई भवना में। बोलिए सरस्वती माता के हर हर महादेव। अरे जिया औरी का जब माँ सरस्वती आई तो कहली माई से कि ए मैया मैया हमरा गावे के लूर ना हा के माई, हम पढ़े लिखे में तेज होली लेकिन पूरा हम मैट्रिक फेल होली, और गावे के लूर भी ना हको और बोले के भी लूर ना हको। तो हम मैया से कहनी कि माता रानी तनी हमरो पर दया कृपा कर माई कि 2 गो भजन गा के अपना गुरु भाई गुरु बहना के सुना सकी। ताली बजा के। सोने के आसन सोने से आसन अंगन में, सोने के आसन सोने के आसन सोने सिंहासन अंगन में, हो अंगन में। मैया के आसन बात है? बोलिए सरस्वती माता की। अरे और देखिए हमारे वीरेंद्र भैया से कहाँ से हमारे वीरेंद्र भैया और विजय भैया, इधर हमारे संजय भैया, सभी लोग ये जो मगहिया भक्ति चैनल देखे हैं वही देख के किनका किनका कहाँ से बोले ले दीदिया भैया। हिलसा सहरिया से कंचन के बोलेला, तुहा सहरिया से ऋतु के बोलेला, और का माई के भजना सुनैलन अंगन में, माई के भजना सुनैलन अंगन में, माई के भजना सुनैलन अंगन में। भैया हो बीत गई लई अगहन हो, बीत गई लई पुसवा हो मघवे में, बीत गई लई अगहन हो, बीत गई लई मघवा हो मघवे में, हो मघवे में। मैया सरस्वती अंगन में, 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 मैया सरस्वती अंगन में। कि मैया सरस्वती अइला भवन में। प्रेम से बोलिए सरस्वती माता की, ज्ञान के बढ़ैया की। कि अपना सरस्वती माई के हाय भेजन नेवतवा, और पाना कसैली और फूल माई मोरियावत होइए। का चढ़ के कि हंसवा पर होई के सवार, और माई मोरियावत होइए। बोला बोला शेरावाली मैया की जय। कि मैया सरस्वती के भेजन नेवतवा, मैया सरस्वती के भेजन नेवतवा, पाना कसैली और फूल माई मोरियावत होइए। क्या बात है? ताली बजाइए। रुक जा भैया। मैया सरस्वती के भेजन नेवतवा, मैया सरस्वती के भेजन नेवतवा, पाना कसैली और फूल माई हमर आवत होई, हंसवा पर होई के सवार माई हमर आवत होई, हंसवा पर होई के सवार माई हमर आवत होई। जय हो, बोलिए सरस्वती माता की। क्या बात है? क्या है? बोलिए सरस्वती माता की। और का माँ लगी हे मैया, तनी अइलू हा गोनावा में त जानी हमारे भैयन पर तनी इतना कृपा दया कर दी कि जो परीक्षा देवे जाए रहत तब पास हो जाए, और जो नौकरी सर्विस ला फार्म भरले हथन उनका लगा दी हम मैया। और ताली बजा के करिए अपना अपना बेटा और पति के लिए ताली बजा के हाथ उठा के। सोने सुराही गंगा जल पानी, सोने सुराही गंगा जल पानी, चरना धोलई गो तोहार माई आवत होई है, माई मोरियावत होई है, हंसवा पर होई के सवार माई हम आवत होई है, हंसवा पर होई के सवार माई हमर लूर है और न चले के लूर है। जैसे हमार खेसारी भैया के जीरो से हीरो बना दिलू हन, वैसे ही सबके बना दी है ये माई। और कृपा करी है, दया करी है कि हर एक साल जब तक जिंदगी रह तो जब तक ई दरबार लगैते रहे तो हे मैया जरा हाथ उठा के ताली बजा के कमर हिला के। सोने के थाल छप्पन रगन में बा, सोने के थाल छप्पन रगन में बा, भगवा लगाइबो तोहार माई मोरी आवत होई है। ए माई तनी आई बालक के घर पे और हई आंगन में आई भवन में और का कहनी माई से। सोने के थाल छप्पन रगन में बा, सोने के थाल छप्पन रगन में बा, भगवा लगाइबो तोहार माई मोरिया आवत होई है, कि माई मोरिया आवत होई है, हवा पर होई के सवार माई हम आवत होई है, हवा पर होई के सवार माई हमर आवत होई है। क्या हो बोलिए सरस्वती माता की। और झूम के भैया झूम के। क्या बात है, जय हो, जय हो। अरे जिया, हा, क्या बात है? भैया दीदी जी सुन रहे हैं ना, कहते हैं अपने लिए या हमारे दीदी के लिए और भैया के लिए कि हे मैया दुखिया के सुख तू दे लो, अंधरा के आंख तू दे लो, और जकरा पास एको ज्ञान है माई तो ही तो दे लू मैया। जो भटक रहे हैं वो रास्ता आप दिखा रहे हैं। तो कहते हैं क्या ताली बजा के जब माँ से मांगना है कुछ तो भैया अंधारा के आंख दे लो कोढ़िया के काया, अंधारा के आंख दे लो कोढ़िया के काया, बलकन के दे दे लू ज्ञान माई हमर आवत होई है, बलकन के दे दे लू ज्ञान माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है, सवा पर होई के सवार माई हमर आवत होई है। प्रेम से बोलिए सरस्वती माता की। जब एक लड़की के शादी हो गई अब वो बेचारी हे जी बोला वो बेचारी के 15 साल में शादी हो गई। हाँ जी और उ जब से याद कर हलक अच्छा ई बाबा भोलेनाथ मौरहवा के अच्छा कि बाबा हाँ, तनी हमरो घर बार बढ़िया दी हो। अच्छा उ बेचारी शादी हो के ससुराल गई तो महादेव महादेव से बेचारी दाया तो खो मांगता ही रहा भर सावन सोमारी कर रहल, इस शिवरात्रि में जल ढा रहल, सावन के महीना ने देवघर जाहल, आ तैयो बेचारी के पियाख मिल गई। आगे मायो गे मायो आवे न गे बोला गे बेटी। जब बेचारी शादी हो के लग रही है से दीदी वो बेचारी बियाहे रात से दे दना दन पिटाना स्टार्ट हो गल। आगे माहियो गे माहियो, हम ना जाइबो दूसर का बेर्रा में गे मैया, ना जाइबो ना जाइबा बेटा मैया। आगे वो तो 3 लोग के मालिक हथ बेटवा। तो कहतिया लड़किया कैसे कहतिया ये दीदिया कैसे हो? आगे चरहच में लगल बाटे मानवा गे। ना रोई है बेटी ज्यादा। मरे जाएब ना गवनवा। अच्छा तू ही रहा। आगे चरच में लगल जाएब ना गवनवा। ए सखी माया, माया हमरा जोरे बाप बाप रे। अरे पियवा मोरा मिलल दारू पिया रे भाई जाएब ना गवनवा। पियवा मोरा मिलल दारू पिया रे भाई जाएब ना गवनवा। अरे चरहच में लागल बाटे मनवा रे भाई जाएब ना गवनवा। ताली बजा के, ताली बजा के। बोली शंकर भगवान। अरे बड़े भैया दीदिया झुका। हे मैया, मैया बोला हम ना जाएब त ना जाएब गे माइयो। ना जाइबा गे बाबानी। आगे बड़की छोटकी मैया, आगे सब के दुल्हा बढ़िया बढ़िया मिलो मैया। तोर कैसन करम हलो बेटिया। उदा प्याज नंबर 1 मिलोगे बहिनी। ताली बजा के। मुन्ना भैया औरी का ना चाही बहला दुनिया रे, नहीं चाही ना बहला। चाही कमला तरिया रे, नहीं चाहिए। ना चाही बहला टोलिया रे, नहीं चाही ना बहला। हाय हो चाही तोहरा के का चाही? झोपड़ी में, अरे झोपड़ी में काटब जिंदा कनिया रे, आई रे जाएब ना गवाना। तप कैली, केतनो जल धरा लियो मैया, तब पप्पा के ना बुझा हलै। आ जैसन ये और मनिंदर भैया चश्मा पहन के पापा चश्मा लगा के जहाँ दिन बहनोय रचे। बोला गाड़ी बजा के क्या बात है? गोरे गोरे हाय हाय, यानी संकल्प। थोड़ा मीठा मीठा में महादेव के जानते हैं ना? कौन कौन दीवानी है बाबा भोलेनाथ के, जो सच्चे दिल से मानते हैं? खड़ा हो जाएंगे, खड़ा हो, सच्चा दिल से। देखिए हम मजाक करते हैं, उठिए। जो मानते हैं गुरु भगवान, जो खड़ा हो जाएंगे, खड़ा हो जाएंगे एक बार शंकर भगवान के नाम पर, आप पार्वती मैया के नाम पर खड़ा हो जाएंगे, आ दोनों हाथ उठा लेंगे लंबे लंबे, और पैर भी खड़ा कर लेंगे। पैर कैसे खड़ा होता है देखिए हम आपको बताते हैं। और झुकना है, सच्चे दिल से मानते हैं ना, जरा हिलाइए। हाय हाय मुन्ना भैया, ना चाही पूरिया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया, ना चाही पूरिया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया, ना चाही पूरिया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया। हो जानवा रे, जाए ना हो जानवा रे, जाए जाए ना गवनवा, हो जानवा रे, महे जाए ना। एकदम तोहरा जाए पड़ी, तोहरा नहीं रखो। ना जाए क्या बात है यार, ये हमारे बाबा का दीवानी है। सुन कर। कैसे झूम के, झूम के, अरे भैया बाबा जो महादेव के दीवाने हैं जरूर झूमेंगे बाबा के दरबार में। औरी का मुन्ना भैया, हाथी न घोड़ा न कौनो सवारी हो, हाथी न घोड़ा न कौनो सवारी हो, ये बोल ए भोले बाबा, ये बोल हाथी न घोड़ा न कौनो सवारी, हाथी न घोड़ा न कौनो सवारी हो, ये बोल ए भोले बाबा, ये बोल बाबा एक सहारा बा, बोल बम के नारा बा, बाबा एक सहारा बा। क्या बात है भैया के मोयो, ताली दीदी, ताली ताली हाथ उठा के। कैमरा मैन तनी इधर फोकस करे के है, तनी बड़की दीदी भी जाता रही, तनी हटावा कुर्सिया हो, काहे कि इन लोग रूसे हुए हैं। आप लोग भजन सुनते हैं कि नहीं दीदी? कौन कौन दीदी भजन सुनते हैं जरा हाथ उठाएंगे। कौन कौन महादेव के दीवाने हैं जी? दीवाने हैं ना, तो एक साथ में झूमना चाहिए। आह, कमर हिला के, कमर हिला के। हाँ भैया, का मुन्ना भैया, बना रहा रमेश भैया, और का? अरे मौसा का आशीर्वाद नहीं है भाई बाबा के दरबार में, माई के दरबार में। तो बाबा भोलेनाथ से मैं दया मांगती हूँ कि हे भोलेनाथ, या मैया पार्वती भरल भंडार रखी है, और माँ से कहती हूँ कि मैया सबके जय जयकार रखी है, और हमारा तरफ से बाले गोपाले के आशीर्वाद होई है। और का कहनी मुन्ना भैया, भैया रमेश भैया तनी इधरो थोड़ा सा ध्यान देवे के है। कहत दिया कि चरच में लागल बारी मनवा रे मायरे जायब ना गवनवा। बोलिए शंकर भगवान के, मैया पार्वती के। इधर किसी गुरु आसानी लगा के रहिया देखते ही ओ जी, किसी गुरु आसानी लगा के रहिया जोहते ही ओ जी, किसी गुरु बसहा चढ़ाला तो कहाँ गइल हो जी, किसी गुरु बसहा चढ़ाला तो कहाँ गइल हो जी, किसी गुरु आसानी लगा के रहिया जोहत ही ओ जी। शिव गुरु आसानी लगा के रहिया जोहत ही ओ जी। शिव गुरु डमरू बजैते तो हो कहाँ गइल हो जी, शिव गुरु डमरू बजैते तो हो कहाँ गइल हो जी, शिव गुरु आसानी लगा के रहिया जोहत ही ओ जी, शिव गुरु आसानी लगा के रहिया जोहत ही ओ जी, शिव गुरु बसहा चढ़ाला तो कहाँ गइल हो जी, शिव गुरु बसहा चढ़ाला तो कहाँ गइल हो जी। ताली बजाइए। क्या बात है। जय हो। पीछे पीछे तो महादेव करें शीश के शीशिया आसानी लगा के तो हूँ आंगन रखी हागे, शीशिया आसानी सजा के तो हूँ आंगन रखी हागे। शिशिया डमरू बजैते तोहर आंगन अबोगे। शिशिया बसहा चढ़ल तोहर आंगन अबोगे। क्या बात हो भैया दीदी, मिठू की ताली बजाइए। अरे जिया क्या बात है। हमारे गुरु बहना कर रही हैं कि महादेव सब पे दया कर रहे हैं, लेकिन हमारे बबुनी पर एक बार दया कर दी है कि नहीं रे ससुरे जय जयकार रहे और माता पिता के नाम रोशन करे, है ना। किसी गुरु बेटिया दामद हवा पर दया करी हाजी। शिव गुरु बेटिया दामदवा पर दया करी हाजी। शिव गुरु नतिया नतिनी यहाँ पे माया करी हाजी। शिव गुरु नतिया नतिनी यहाँ पर माया करी हाजी। क्या बात है। हे महादेव, काहे कि जब ले तू ना दया करबू तो कौनो ना करिहन, तो महादेव से करे। शिव गुरु नहीं ससुरवा में दया करी हाजी। शिव गुरु नहीं ससुरवा में दया करी हाजी। शिव गुरु शिशियन बहिनी यहाँ पर माया करी हाजी। शिव गुरु शिशियन बहिनी यहाँ पर माया करी हाजी। शिव गुरु भोगवा लगा के बटिया जोहत जियो जी। शिव गुरु आरती सजा के रहिया जोहत पियो जी। शिव गुरु डमरू बजैते तो कहाँ गइल हो जी। शिव गुरु डमरू बजैते तो कहाँ गइल हो जी। बोलिए शंकर भगवान की, बोलिए भैया पार्वती की। जय हो। महादेव, देखी इतना दया बरसा दो कि आज हमारे ये जो मगहिया भक्ति सभी गुरु भाई गुरु बना मेरा मगहिया भक्ति चैनल देख रहे होंगे, तो आप ही लोग के दया से, कृपा से, बाबा के दया से, माँ का कृपा से सभी खुशहाल रहे हैं, जय जयकार रहे हैं। और कहना है क्या? शिवा गुरु कंचन रानी पड़े दया बरसते रही हाजी। शिवा गुरु अरुणे भैया पड़े दया बरसते रही हाजी। शिवा गुरु मनिंदर भैया के तो हूँ खुशी हाल रखी हाजी। शिव गुरु संजू भैया पर माया बरसते रही हाजी। शिव गुरु काजल शर्मा पड़े दया बरसते रही हाजी। शिव गुरु शिशियन बहिनी यहाँ पर दया करी हाजी। शिव गुरु राहुल भैया पर माया बरसते रही हाजी। शिव गुरु चंदन भैया पर दया बरसते रही हाजी। शिव गुरु आरती सजा के रैया जोहत पियो जी। शिव गुरु आरती सजा के रैया जोहत हियो जी। बोलिए शंकर भगवान की, बोलिए शिव गुरु महाराज की। प्रेम से बोलिए शंकर भगवान की, हरा हरा महादेव की। कि गैया के गोबर निपनी अंगनाए गुरुजी, गैया के गोबर निपनी अंगनाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो या गनमाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो या गनमाए गुरुजी। गैया के गोबर निपनी अंगनाए गुरुजी। गैया के गोबर निपनी अंगनाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो या गनमाए गुरुजी। जरिया बलकारा हमारो या गनमाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो या गनमाए गुरुजी। जय हो ताली बजा के दीदी। बोलिए शिव गुरु बाबा की। ताली में कितनी सब विधि पूजा कैली तोहरो ए गुरुजी। पूजा कैली तोहरे गुरुजी। सब विधि पूजा कैली तोहरो ए गुरुजी। पूजा कैली तोहरे गुरुजी। और का कहनी महादेव से? कहानी तनिया बलकारा हमारो भा बनवाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो भा बनवाए गुरुजी। तनिया बलकारा हमारो भा बनवाए गुरुजी। ताली बजे, ताली बजे। हमर प्राण तोहरे में बसल है, तो थोड़ा सा तो दया कर, कृपा कर। और कहनी का भंगिया धतूरावा के भोगवा लगावली, भंगिया धतूरावा के भोगवा लगावली, गंगा जला पानिया से चरना पखारनी, गंगा जला पानिया से चरना पखारनी, भंगिया धतूरावा से भोगवा लगावली, गंगा जला पानिया से चरना धोलावली, तनि आवन करा हमारो या गनवा हे गो, तनि आवन करा हमारो या गनवा हे गो, तनि आवन करा हमारो या गनवा हे गो। तोहरे में बसल बाटे हमरो परानवा, तोहरे में बसल बाटे हमरो परानवा, तनि दया कर सावन करा अंगना हे गो, तनि दया कर सावन करा हमरो अंगना। क्या बात है, मीठी मीठी ताली बजाते रहिए। पीछे वाले भी सो गए। और का कहनी, का कहनी? गैया के घिउआ से आरती लगावनी, कंचन रानी से भजना गवावनी, गैया के घिउआ से आरती उतारनी, कंचन काजल से भजना सुनावनी, तनि आवन करा हमारो या गनवा हे गुरु, तनि आवन करा हमारो या गनवा हे गुरु, तनि आवन करा हमारो या गनवा हे गुरुजी। गैया के गोबर लिपनी अंगना ये गुरुजी, गैया के गोबर लिपनी अंगना ये गुरुजी, आवन करा हमारो या गनवा हे गुरु, तनि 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 आवन करा हमारो या गनवा हे गुरु। तनि आवल करा हमारो भावनवा हे गुरुजी। ए देवर जी बोला ना। अरे तनी कन्हैया के कहत अरे का कहत अरे तनी मुरेठा बांधा ना, ऐसे मजा ना लगी था, समझला ना? तो वो का देहाती हो गया है जी, ला रहा है बाहरा में और लगा है कि ऐसे करके देहाती ऐसा जरी बांधा ना जी, मुरेठा बांधा। संजू भैया हो कि देवरू से कही मिश्री अमे बहमा गायब हो, असैया से कहब शिव चर्चा कराएब हो। यही लय भैया रमेश भैया, संजू भैया, सूरज भैया, भाव लगल बा। हे कि देवरू से कही मिश्री मैं बाबा गायब हो, चर्चा कराए बहो, सैया से कहब शिवा। है देवर जी के इनका कहले कि हाजीपुर बाजारे जाई न जी। अच्छा। और तनी भांग धतुरा ले आई। इनका तब देखा हम ना टोला हो। मोहल्ला में कहे आवत ई भुला जाइए देखा हाँ हाँ, ये है, ये हम भूला कर रात दिन तो ई मोबाइल पर व्यस्त रह के ई की करता थी। गाँव टोला घरावा में जाहि के बताई गई भंगिया धतुरावा के भोगवा लगाई गई। गाँव टोला जाई के सबके बताई गई मिश्री पे दबावा के भोगवा लगाई गई। कंचन नदिया के अंगना बोलै गई जी, काजल नदिया के अंगना बोलै गई जी। सैया से लाही शिवा, सैया से लाही शिवा, चर्चा कहरै गई जी। सैया से काली सीमा चर्चा कराएब जी। सैया से काली सीमा चर्चा कराएब जी। सैया भरोसा काहे मिसरी ए बह महताएब जी, के भरोसा काहे मिसरी ए बह महताएब जी। सैया से काली सीमा चर्चा कराएब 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 जी। सैया से काहे शिवा, त सैया से कही शिवा चर्चा कराएब जी। कि जंतर मंतर खोल के फेंको पेनो गुरु के कंगना, जंतर मंतर खोल के फेंको पेनो गुरु के कंगना। हमने शिव के गुरु बनाए, हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए। जंतर मंतर खोल के फेंको पेनो गुरु के कंगना, जंतर मंतर खोल के फेंको पेनो गुरु के कंगना। हमने शिव के गुरु बनाए, हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए। बोलिए शंकर भगवान की। बेटा बाप के नाम लिखवा लो, घोषणा करा लो बहना। बेटा बाप को नाम लिखवा लो, घोषणा करा लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए। जो न बनाए हैं शिव के गुरु सभी लोग बना लेंगे। अपना पति जी के, अपना भाई के, अपना पूरा परिवार के नाम लिखवा लीजिए, काहे कि बार बार ही मौका न मिली हम दीदी, है ना। पति जी के नाम लिखवा लो, घोषणा करा लो बहना। पति जी के नाम लिखवा लो, घोषणा करा लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए। पहला विधा में दाया मंगना, दूसरा विधा में चर्चा। पहला विधा में दाया मंगना, दूसरा विधा में चर्चा। तीसरा विधा में नमन करना, तीसरा विधा में नमन करना। गुरु बना लो बहना, हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए, तुम भी बना लो बहना। हमने शिव के गुरु बनाए। बोलिए शिव गुरु महाराज की, बोलिए साचे दरबार की। आगे हम ना जाइबू गे मैया, हम ना जाइबू गे। आगे भोला बाबू रहबा सागे, आगे हम ना जाइबू गे। यही बौरावा हो बेटी, काहे की करब, बड़ी सुंदर है देखे में करिया, लेकिन दिल के साफ। देखो तो भैया, भैया बोलिए शंकर भगवान के जय। शंकर भगवान के नाम लेंगे तो आप लोग हाथ उठा के अपने से ताली बजा दीजिए। आप पार्वती के नाम लेंगे तो इधर 1 नंबर वार्ड से बजा दीजिएगा, ठीक है भैया? अच्छा लगे तो, और ना लगते तो भैया तोर पार्वती उधर हथुन, हमर शंकर भगवान इधर हथिन, तू उधर जा। आजमा ली है तो देख, इसवन शेर से कम जैथुन शेरनिया। अरे शेरनियन में जो ताकत हो जो शेरवन में। अच्छा भैया देखिए, एक एगो नाक कटवई है कोनी जिंदा रही। अभी रहिएगा भैया, देखिएगा हाल फिलहाल। आइए सच्चे में कि आगे हम ना जाइबू गे मैया, हम ना जाइबू गे मैया। भोला बाबू रहवा संगे, हम ना जाइबू गे। आगे हम ना जाइबू गे मैया, हम ना जाइबू गे। हम ना जाइबू गे, हम ना जाइबू गे मैया, हम ना जाइबू गे। आगे कैसे न जाइबा गे बेटी, कैसे न जाइबा गे। भोला आओ पिया कवा सबके दुल्हवा पढ़ल लिखल हो, हमर दुल्हवा अनपढ़ हाकोगे। सबके दुल्हवा पढ़ल लिखल हो, हमर दुल्हवा अनपढ़ हाकोगे। मैया के जइबौ नै पर्वतवा, दुल्हा मोरा जाइबा गे बेटी। ए मैया तब बारह तीन लोग के मालिक हथिन, देखी कितना भीड़ लगा देलाथिन। ए माई काहेला रंग धैले है कि हम ना जाइबो? अरे त रात के बात है, खुशी के बात ना हो। बोलिए शंकर भगवान के। सांझे बोले चिड़ई जिसी बगुरु भोरे बोलई मुरुगवारे जा, अरे जा, अरे जा, अरे जान चालू सिसिया शिवा के चारा चवारे जा, जान चालू सिसिया शिवा के चारा चवारे, सिसिया गोरो के चारा नवारे जा, रे जान चालू सिसिया गोरो के चारा नवारे जा। जय हो। खाली क्या बात है? अरे जिया। काई से में जाइए गे बहिना नसीबा के चारा चवारे जा, रे जान शिवा के चारा चवारे जा, काई से में जाइए गे बहिना नसीबा के चारा चवारे जान, जान शिवा के चारा चवारे जा, रे जान, रे जान, रे जान घरवे में बुढ़िया ससुइया रे जान, रे जान घरवे में बुढ़िया ससुइया रे जान। क्या बात है झूठ? जय हो। गुरु बहन समझाती है कि घर में सास ससुर हथी तका मंदिर आओ, मंदिर और धाम पे नहीं जाने देंगे। तो कहते हैं क्या? ससुरा ससुरिया के बहिनन कामो नहीं अतवारे जा, रे जान कामो नाही अतवारे जा, ससुरा ससुरिया के बहिन कामो नाही अतवारे जा, जान कामो नाही अतवारे जा, रे जान, रे जान, रे जान सावा कमाया तो गुरु के ज्ञानवा रे जान, रे जान सावर कमा भाई तो गुरु के चरण हमारे जान। जय हो। दीदी, जब से वो बेचारी ज्ञान ले लेलन। अच्छा। तो जब जे सच्चा दिल से मानेला तो सास ससुर के कहलन कि तू घर ही में रह, माँ बाबा शिव चर्चा में से अब तू मारा चाहे गरियावा, लेकिन सासो ससुर के तो बात मानना चाहिए ना, काहे कि माता पिता वही हैं चारों धाम, है ना। तो कहलन का भैया हरेंद्र गेलती ना गो सुतरवा रे जा। जानती ना दोष करवाए जान। भैया हरेंद्र बिहलती ना गो सुतरवा रे जान। जानती ना दोष करवाए जान। रे जान, रे जान, रे जान चली गेली गुरु के चरनिया रे जान। रे जान चली गेली गुरु के चरनिया रे जान। पहिला में दाया मंगिह, दूसरा में चरचा रे जान। पहिला में दाया मंगिह, दूसरा में चढ़ जा रे जा। रे जान दूसरा में चढ़ जा रे जा। रे जान, रे जान, रे जान तीसरा में नामा पा रमा रे जा। रे जान तीसरा में नामा पारा नमा रे जा। रे जान धैर्य रहबई गुरु के चरनिया रे जा। रे जान धैर्य रहबई गुरु के चरनिया रे जा। रे जान धैर्य रहबई गुरु के चरनिया रे जा। बोलिए शिव गुरु महाराज की। काहे जी कनाए तू न बोली था। बोलिए साचे दरबार की। आई यही चैत के महीना में शंकर भगवान राजा दशरथ के दरवाजा गैलन है और कौन रूप में गैलन है, श्री राम भगवान से दर्शन करने के लिए कि भाई सब तो करबे करलन तो हमहू जरी सुनली हा तो हमहू उनकर दरवाजा पर चल जाए। तो आई बहुत प्यारा सा भजन है। किसी गुरु बन के अइलन जोगिया हो, राजा दशरथ के अंगनामा। जय हो, जय हो कंचन दीदी, जय हो। काहे न लेला? जरूरत ना है भैया। दहु दहु। नहीं नहीं भैया, नहीं नहीं, ज्यादा दिक्कत हो जाएगा। आई और जिनको भगवान दो हाथ दिया, दोनों हाथ उठाएंगे लंबे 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 लंबे, मुस्कुरा के, हंस के, रूस के ना, टेंशन लेके ना। किसी बागुरु बन के अइलन जोगिया हो, राजा दशरथ के आंगनामा। अरे शिवा गुरु अइलन जोगिया हो, राजा दशरथ के आंगनामा। दशरथ के आंगनामा अइलन, दशरथ के आंगनामा। दशरथ के आंगनामा अइलन, दशरथ के आंगनामा। दशरथ के आंगनामा अइलन, दशरथ के आंगनामा। हो लेकिन अन्न धन हो जिले लेते साधु बाबा पहचान ऊ तो सब जान ही रहलन है। अब देखिए पानी बहालिया से कई माता निकाला पानी बहालिया से कई माता निकाला ये जोगी धना और दौलतिया हो राजा दशरथ के नानावा ये ले हो धना और दौलतिया हो राजा दशरथ के नानावा। क्या बात है? ए हो, ताली बजा के दीदी। हर हर महादेव। झूम के बाबू, झूम के कमर हिला के। जय हो, जय हो। औरी का उनको से न मानलन जोगी बाबा हमारे भोलेनाथ शिव गुरु बाबा। आ पानी महालिया से निकालन सुमिंद्र माता। आ पानी महालिया से निकालन सुमिंद्र माता। लेला जोगी सोनहवा से चलिया हो राजा दशरथ के अंगनावा। राजा दशरथ के अंगना। अरे लेला जोगी सोनहवा से चलिया हो राजा दशरथ के अंगनावा। सोनामा से चलिया हो राजा दशरथ के अंगना। यही भाव लगे संजू भैया। ताली। बोलिए शंकर भगवान के, बोलिए श्री रामचंद्र के। हमरा ससुरियो कहे ना चलिया जी सीता गुरु तोरे कराना। तोरे तोरे कराना सीता गुरु तोरे कराना। हमरा गोतनो कहे ना चलिया जी सीता तोरे कराना। हमारा गोतनियो कहे ना चलिया जी सीता गुरु तोरे कराना। ताली बजा के। भैया हो, ए बाबू, ए बाबू, मीठा मीठा में तनी भाई हो। बोला। चैत महीनमा रहे सुहानमी दिनावा। चैत महिनमा रहे शोभा नवमी दिना। चैत महीनमा रहे सुहानमी दिनावा। चैत महिनमा रहे शोभा नवमी दिना। अरे राम जी के भई अरे कोई किसी से प्यार करे तो का उसको जान ले ले रे, काट के डराम में करके सैत दे। अरे भटियारी छोड़ के तू दूसरा शादी करके चल देते हम कदर की, ऐसा नहीं होना चाहिए, है ना? है ना, ऐसा नहीं होना चाहिए कि हम अपना पति के काट देली आ दूसरा के लेके हम दिल्ली गुजरात बम्बई घूमे गेली। तो ये चीज ना सोची है कि हम वहाँ पे ऐश मौज करब, ना करबे तो हूँ फांसी के फंदा में लटके पड़तो। जैसे सौरभ बबुआ गेला वैसे ही तोरो जाए पड़तो। जरा ढूंढ ढाड़ के लई है, आगे पीछे सोच के लई है। दीदी हम हो किसी के पत्नी ही, आप लोग भी हैं। अभी के बबुआ मैया एकदम लगा है कि बाप माई के कोई बातें ना माना, हम ही जे कोई ना है। तो तू सोच ले ही कि हम पूरा इंडिया में घूम लेबै, आज ऊपरे से पुकारी रहता तक की हाल हो। दीदी हमरा गावे के मन न करे है, लेकिन यहाँ दिल थाम के गावे पड़े है। हम इतना नाम वो चीज दे दे हमरा खुद के दम लगी तो कि हे भगवान हे भोलेनाथ, अब इतनों से समझे के कोशिश करी है कि कैसन हालई मतिया शिव गुरु, कैसन हालई सांघतिया। हम अपना महादेव से करें कि कैसन हालई मतिया शिव गुरु, कैसन हालई सांघतिया। कैसन हालई मतिया शिव गुरु, कैसन हालई सांघतिया। पापी जी के जन्म लेलकै दूसर के कारणवा। पापी जी के जन्म लेलकै दूसर के कारणवा। दीदी और हमारे चाची जी और छोटकी दीदी, कभी ये काम भूलों में न सोची है। जो माता पिता शादी विवाह कर देते हैं ठीक है, जेकरा न मन भरे कि हम इनका के यहाँ न रहब, लेकिन वो काम न करी है। कभी न सोची है कि अपना पति जी के काट काट के काट काट के दूसरा यार के चलते और ड्राम में भर के सीमेंट से जमा के हम होली खेले जाए या बनारस घूमे जाए या कलकत्ता मंदिर में घूमे जाए। त ना ये सब काम सीखी है, वही से सोच समझ के आ काम करी है। ये दीदी भैया और छुरिया चलाई ले ले गैया। छुरिया चलाई उजले ले गैया। घुरिए घुरिए काटी काटी के भर दिल गैया। ना दीदी। राम साहु हमारे भैया जी उनके तरफ से 51 रुपए का आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे, माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। समझावा दिया कह दिया दीदी का भैया ऐसन का मामा न करी है का बोनाटी सोच। ऐसन का मामा कबो न करी है का बोनाटी सोच। माता पिता के पगड़ी रखी है पिता कहते नामा। तो बहिनी लटकावल जइबे फांसिया के फलवा। सुरेंद्र दास बहुत समाज है ना, उनके तरफ से 101 रुपए का आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे, माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। दिन दुगना रात चौगुना इसी तरह से होते रहे। और वहाँ भैया दीदी काबो न सोचिहा मन में कि हम इस तरह से काम करी, ई तन ई मनुष्य तन फिर दोबारा न आई हन दीदी, ना मिली हन। इतना सुंदर सुंदर मुंह नाक आँख माता पिता कितना कितना मतलब कि बचपन से पोस पाल के बेटा बेटी के सियान कर है, शादी विवाह कर है कि बाप रे बाप हमरा बेटा के शादी है, बेटी के शादी है। लेकिन बेटा बेटी माँ बाप के एक ही गो एक गो कोई समझा है 100 में एगो कि ना। और माता पिता के पगड़ी रखी ना तो हो तो बदना। माता पिता के पगड़ी रखी ना तो हो तो किसी के ऐसा ज्ञान बुद्धि न दी मैया। हे बाबा भोलेनाथ या शंकर भगवान, अरे कोई तो चाह न है कि हमार बेटी ऐसा हो जाए, चाहे हमार बेटा हो जाए, लेकिन दीदी अब के बेटा बेटी एकदम ज्यादा करके अपने बात में चलाव है कि ना हम ही जे कोई नहीं है ना दीदी। बोलिए शंकर भगवान की, मैया पार्वती की। कि कैसे करी गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। अरे कैने हम बहुते नादनिया हो, अरे कैने हम बहुते नादनिया हो, देहिया लाचार हो गई। रमेश भैया तनी संहारे के है बाबा के दरबार में कि कैसे कारी गुरु के भजनिया हो, कैसे कारी गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। कैसे कारी गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। कैने हम बहुते नादनिया हो, कैने हम बहुते नादनिया हो, देहिया लाचार हो गई। कैसे कारी गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। मीठी मीठी ताली बजाइए और समझिएगा भजन के लिए। क्या बात है, क्या हो। और कहतिया कि जब बचपन रहेला दीदी त कोई समझदारी ना आवेला। कहना है क्या रमेश भैया? पहिला उमरिया जावा अइले बचपन के, प्यार दुलारा में कोई नी भुलाए। पहिला उमरिया जब अइले बचपन के, प्यार दुलारा में कोई नी भुलाए। और का खेल कूद में, खेल कूद में बीता ले समैया हो, देहिया लाचार हो गई। खेल कूद में बीता ले समैया हो, देहिया लाचार हो गई। दूसरा उमरिया जावा आइल जवानी। अपने ही मना में कैनी नदानी। कहते हैं कि हम तो हैं, मतलब कि कुछ बात नहीं सोचते हैं, है ना, कि अपना जवानी में मनमानी कर रहे हैं। भगवान के दरबार में जाए या ना जाए दीदी जी, लेकिन ये नहीं सोचना है। कम से कम तो भगवान के दरबार में, बाबा भोलेनाथ के दरबार में जाइए, माँ का दरबार में कहना है क्या। दूसरा उमरिया जावा आइल जवानी, अपने ही धूना में कैले मन मानी। मस्ती में कहना है, मस्ती में बितावले समैया हो, मस्ती में बितावले समैया हो, देहिया लाचार हो गई। क्या बात है? तीसरा उमरिया जावा आइले बुढ़ापा, माने माने हमारा के होत पछतावा। तीसरा उमरिया जावा आइले बुढ़ापा, मन मन हमारा के होत पछतावा। और का खटिए पर खटिए पर बीता ता समैया हो, देहिया लाचार हो गई। खटिए पर बीता ता समैया हो, देहिया लाचार हो गई। कैसे कर गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। कैसे करी गुरु के भजनिया हो, देहिया लाचार हो गई। कि अरे कैसा बराती देखो आया रे, अरे कैसा बराती देखो आया रे। बोले शंकर भगवान की, मैया पार्वती की। कि अरे कैसा बाराती देखो आया रे, कैसा बाराती देखो आया रे, भोला अखियों ना अरे कैसा कैसा बाराती देखो आया रे, कैसा बाराती देखो आया रे, भोला अखियों ना खोले। कैसा बाराती देखो आया रे, भोला अखियों ना खोले, अखियों ना खोले, भोला अखियों ना खोले, अखियों ना खोले, भोला के सूते जाते हो। तुम तो भोलेनाथ हो भंगिया पी के सूते जाते हो। रोज रोज बाबा तुम तो ऐसा करोगे, रोज रोज बाबा तुम तो ऐसा करोगे, हम रूठे जाएंगे नहीं मरेंगे। आहा तुम तो भोलेनाथ हो भंगिया पी के सूते जाते हो। और का रामा जगाए लक्ष्मण जगाए, रामा जगाए लक्ष्मण जगाए, हनुमत ने चुटकी बजायो रे, हनुमत ने चुटकी बजायो रे, भोला अखियों ना खोल। हनुमत ने चुटकी बजायो रे, भोला अखियों ना खोल, अखियों ना खोल, भोला अखियों ना खोले, अखियों ना खोल, भोला अखियों ना खोले, पैसा बाराती देखो आया रे, पैसा बाराती देखो आया रे, भोला अखियों ना खोल। पैसा बाराती देखो आया रे, भोला अखियों ना खोल, पैसा आइए बहुत प्यारा से भजन है बाबा के दरबार में, माई के दरबार में। कि 16 बरिसवा के उमरिया हो धैली गुरु के चरनिया, गुरु के चरनिया धैली गुरु के चरनिया। 16 बरिसवा के उमरिया हो धैली गुरु के चरनिया। गुरु के चरनिया धैली गुरु के चरनिया, गुरु के चरनिया धैली गुरु के चरनिया। 16 बरिसवा के उमरिया हो धैली गुरु के चरनिया। ताली क्या बात है? हर हर महादेव! आओ गुरु बहना, जब हम महादेव से जुड़ गई नी तो अपना सासू के भी जुड़ा देनी और ससुर जी के। तो कहने का सासुर के जुड़वाई सासुयो के जुड़वाई, सासुर के जोड़ाई सासुर के जोड़ाई। नानी के सिवा विश्वाना हो धैली गुरु के ध्याना। नाना के सिवा विश्वाना हो धैली गुरु के ध्याना। गुरु छोटकी गोतनी। त बड़की गोतनी के कहनी का गोतनियों के जोराई गोतनियों के जोराई देवरों के जोराई गोतनियों के जोराई देवरों के जोराई चौटावा के शिवा बनावनी हो है चैतियो के शिवा बनावनी हो भाई गुरु के ध्याना क्या बात है? ए, रमेश भैया बनल हा बनल हा हाय हाय ऐसे काहे करते हो? भाइयों के जोराई भौजाइयों के जोराई भैया के जुरवाई भौजाइयों के जुरवाई भतीजावा के शिवा बनावनी हो है नी गुरु के वही भौजाई छोटकी रहे ना हमर आज देखना क्या बात है? और का जब ससुरा में गईनी तो महादेव के ज्ञान ले लेली त नैहर के गेली त नैहरों में कहली कि भाऊजी तनी तू शिव के गुरु मानले ह त कि ना कंचन ना त हम बोली का ससुर में जोराली नैहरबो में जोराली ससुर में जोराली नैहरबो में जोराली बहिनन के शिवा बनावनी हो है नी? अरे भाइयों जी के शिवा बनावनी हो है नी? गुरु के ध्यानावा गुरु पे ध्यानवा भैली गुरु बोलिए शंकर भगवान की, बोलिए साक्षी दरबार की, बोलिए शिव गुरु बाबा की। कि चला भोले बाबा के नगरिया में। ए सखी आई चला रहा। ए दिलकुश भाई, दिलकुश भाई अब हो, अब हो, अब हो। कि चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बजना गठरिया में। चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नमः बांधला गठरिया में। चला भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नमः बांधला गठरिया में। अरे जा हर हर महादेव। बोलिए शंकर भगवान की। ताली बजा के चाचा हो। मुन्ना भैया, संजू भैया, रमेश भैया और सूरज भैया और इन लोग के का कहनी दीदी भैया के और चाचा के। हे चला चला बहिनी के, चला चला भैया ना हो, आहो देवघर नगरिया, देवघर नगरिया। चला चला भैया हो, आहो देवघर नगरिया, चला चला भैया हो, खाने का सहारिया मांग ली भैया, मांग ली भैया, रोजी रोजा करावा मांग ली भैया रोजी रोजा करावा मांग ली, भैया रोजी रोजा करावा मांग ली। और का कहनी, चला चला बहिनी ने गे, चला चला बहिनी ने गे, धनेता सहरिया, चला चला बहिनी ने गे, धनेता सहरिया मांग ली हम। बोलिए शंकर भगवान की जय। और जिनको जिनको बाबा के दरबार में मांगना है, जो दोनों हाथ उठाएंगे लंबे लंबे, और क्या चीज मांगना है कि चला चला बहिना ना गे, आगे धनेता है मेलवा में, आ बहिनन मांग ली रमेश भैया हो, बहिनन मांग ली, बहिना सोन हो सिंगारावा मांग ली, बहिना सोन हो सिंगारावा मांग ली, बहिना सोन हो सिंगारावा मांग ली। ताली बजा के। नजरिया में, नजरिया में ओम नाम बांधलो गठरिया में, ओम नाम बांधलो गठरिया में। क्या बात है? ताली बजा के घूम के। पीछे वाले से नहीं। क्या बात है? भोले के जाजा से बहे गंगा धरवा, बहे गंगा धरवा हो बहे गंगा धरवा, भोले के जाजा से बहे गंगा धरवा, बहे गंगा धरवा हो बहे गंगा धरवा। हालो तू उनकर चरनिया में, चरनिया में ओम नाम बंधलो गठरिया में, ओम नाम बांधलो गठरिया में, ओम नाम बंधलो गठरिया में। चलो भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बंधलो गठरिया में। नाम बांधलो गठरिया में। बोलिए शंकर भगवान के। जय हो। तो भोले तुम तो भोले बाबा हो बात मेरी मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरी मानोगे, तुम तो भोले, तुम तो भोले, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे, तुम तो भोले बाबा हो बात मेरे मानोगे। भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बंधलो गठरिया में। चलो भोले बाबा के नगरिया में, नगरिया में ओम नाम बांधलो गठरिया में, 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 ओम नाम बांधलो गठरिया। त चल भोले बाबा के नगरिया में आ ओम नाम बाबा हाय गठरिया में। बोलिए शंकर भगवान के। कहावत है कि ऊपर उड़ता जहाज नीचे आवत आवाज, ऊपर उड़ता जहाज आ नीचे आवत आवाज। ए गुरुवाना और ताली बजा के कि देखा देखा ये सीसिया कौन आवता हो, देखा देखो ये सीसिया कौन आवता, कि ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज, ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। देखा देखा ये सीसिया कौन आवता हो, देखा ये सीसिया कौन आवता, ऊपर उड़ाता जहाज नीचे आवता आवाज। भैया जी का तरफ से आओ भैया मनीष, भैया मनीष दुल्हा सरकार के तरफ से बहुत बहुत का आशीर्वाद देनी हम बाबा के दरबार में, माई के दरबार में। तो माता रानी सबके खुशहाल रखेंगे और बाबा भोलेनाथ से मैं दया मांगती हूँ कि बाबा सबके भरल भंडार रखेंगे। ओह पे बढ़ माया वता, ओह पे विष्णु आवता। ओह पे बढ़ माया वता, ओह पे विष्णु आवता। ओह पे बढ़ माया वता, ओह पे विष्णु आवता। हो डमरू बजाए बाबा आवता। हो डमरू बजाते भोले बाबा आवता। और हे दीदी कहाँ ध्यान लगाए हैं, इधर जरा ध्यान करके और मुस्कुरा के, हंस हंस के और ताली बजा के। ओह पर राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता। ओह राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता। ओह राम आवता, ओह पे लक्ष्मण आवता। हो देखा देखा ये सिसिया सीता माता आवता। हो देखा ये सिसिया सीता माता आवता। हो देखा देखा ये सिसिया सीता माता आवता। जय हो। क्या बात है, जय हो। औरी का ओह पे कार्तिक आवता, ओह पे गणपति आवता। ओह पे कार्तिक आवता, ओह पे गणपति आवता। देखा देखा ये सिसिया गौरी मैया आवता। हो देखा ये सिसिया गौरी मैया आवता। जी ने ये 3 सूत्र दे के गए हैं, तो उनको काहे नहीं बुला लेंगे कि आज हमारे अंजलि बबुली के शादी के शुभ अवसर पर ये शिव चर्चा रखे हैं हमारे दीदी भैया। तो कैसे कह दिया, ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता, ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता, ओह पे साहेब आवता, ओह पे दीदी आवता। हो देखा देखा ये बहनी सब सिसियन आवता, हो देखा देखा ये बहनी सब सिसिया आवता। पर उड़ता जहाज नीचे आवता आवाज, ऊपर उड़ता जहाज नीचे आवता आवाज। देखा देखा ये सीसिया कौन आवता, हो देखा देखा ये सीसिया कौन आवता। ऊपर उड़ता जहाज नीचे आवता आवाज, उड़ता जहाज नीचे आवता आवाज। देखा देखा ये सीसिया कौन आवता, हो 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 देखा ये सीसिया कौन आवता। देखा देखा ये सीसिया कौन आवता। बोलिए श्री गुरु महाराज की। कि कहमा से राम जी अइले, आ कहमा से गणपति अइले, कहमा से अइलन शिव गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से अइलन शिव गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से राम जी अइले, कहमा से गणपति अइले, कहमा से राम जी अइले, कहमा से गणपति अइले, कहमा से अइलन शिव गुरु हो हमारी अंगनमा, कहमा से अइलन शिव गुरु हो हमारी अंगनमा। जय हो, ताली बजा के हाथ उठा के जय हो। क्या बात है, जय हो। क्या बात है। और ये दीदी का कहनी, का कहनी, अयोध्या से राम जी अइले, देवलोक से गणपति अइले, अयोध्या से राम जी अइले, देवलोक छोटकी दीदी का चढ़ी अलन हमर राम भगवान जी आ का चढ़ी हमर गणपति जी। किया चढ़ी राम जी अइले, किया चढ़ी गणपति अइले। किया चढ़ी राम जी अइले, किया चढ़ी गणपति अइले। किया चढ़ी राम जी अइले, किया चढ़ी गणपति अइले। किया चढ़ी अइलन शिवा गोरो हो हमारी अंगनमा। किया चढ़ी अइलन शिवा गोरो हो हमारे अंगनमा। किया चढ़ी अइलन शिवा गोरो हो हमारे अंगनमा। वाह वाह बड़का भैया ताली भैया। मेरे सीने में मेरे सीने भैया हो ताली बजा दे। रथ चढ़ी राम जी अइले, चूहा चढ़ी गणपति अइले। चढ़ी राम जी अइले, मूसा चढ़ी गणपति अइले। रथ चढ़ी राम जी अइले, मूसा चढ़ी गणपति अइले। दसहा चढ़ाना अइलन शिव गोरो हो हमारे नगरिया। दसहा चढ़ाना अइलन शिव